जेठ 23 गते चायेकागु जुल। 2080 साल जेठ 23 गते चायेकागु जुल। 1.5 वर्ष दुने जिमिसं थन चाहिँ 1 वर्ष जक 3600 ति मनूतय्सं थ्व अवलोकन यात। आः थुसी याःगु ला अलग दनि। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। झी सम्पदा छु छु दु, थ्वया महत्व छु दु धइगु चाहिँ जनमानसय् यक्वसियां मस्यू। थ्व झी उलि जक ल्यूने लानाच्वंगु दु कि झीसं जक, मेपिन्सं जक मस्यू मखु, झी शाक्य बज्राचार्यतय्सं नं वज्रयानया महिमा विशेषताया बारे चाहिँ मस्यू वन। झी अध्ययन लिलि लानागु खनेदु। अले वया सिलसिला चाहिँ झी इतुम्बालय् नं आः थ्व वज्रयान महायानया विहार खः। अन तःधंगु प्रमुख विहार धकाः दावा यानातःगु विहार जुल। थन चाहिँ यक्व हे झी वज्रयानया, महायानया सम्पदात जिमिसं पहिचान याना। थ्व इतुम्बा पुनर्निर्माण यायेगु सिलसिला जिमिसं फुक्क पहिचान याना, व फुक्क स्टोरय् चाहिँ धुलं गइच्वन, मला अव्यवस्थित रूपं स्टोर जुयाच्वन। उबलय् चाहिँ जिमिसं छु बिचाः याना धाःसा थ्व पुनर्निर्माण यायेगु सिलसिलाय् थ्व 20 वर्ष न्ह्यः पुनर्निर्माण यानागु जुल। लगभग 60-62 सालय्। उबलय् यानाबलय् व फुक्क अय् छगू स्टोरय् जिमिसं फुक्क मुंकातयागु सामान, थन बैद्या ब्वयेगु सामान, बैद्या ब्वये म्वाःगु सामान, थन पुनर्निर्माण यानाबलय् चाय् लुयावःगु दु, यक्व सम्पदात। गुँ चाहिँ मुखय् लुयावःगु दु चाय्, दुने हाकुसे च्वंच्वंगु। अय् लुयावःगु फुक्क चाहिँ वायेत फायेत मदयावन। अले हानं थुइत डकुमेन्टेसन मयाःगु खःसा, थुइत चाहिँ जनमानसय् मक्यनीगु खःसा ला व एकदम सितिं वनी धइगु हिसाबं थ्व पुनर्निर्माण यायेगु सिलसिलाय् जिमित म्युजियम तयेमाः धइगु चाहिँ छगू आभास जूगु खः। जिमित तःधंगु हे उकी म्युजियम महत्व, म्युजियम तयेमाः, याकनं तयेमाः हथाय् जुयागु खः, नत्र स्यनावनी धइगु, ननावनी, स्यनावनी धइगु जिमित वाःचाःगु खः। तर पुनर्निर्माण सिमधय्कं ला याये फुगु ज्या मखुत। याये धुंकाः नं जिमित चाहिँ पुनर्निर्माण सिधये धुंकाः नं म्यान पावर माल। म्युजियम कन्सेप्ट स्यूपिं, म्युजियम गय् यानाः तयेगु, छु यायेगु, छु प्रोसेस खः, सरकारी स्वीकृति कायेमाःगु खः ला मखु खः ला, अय् फुक्क खँत तत्काल जुयाच्वन। अले हानं झी फुक्क लय्ताः लाज्या जक यानाच्वनागु जुल उबलय्। लाज्या यानाच्वनाबलय् खँ जुल, अले हानं छकः खँ जुइ धुंकल, 5-6 महिना, 1 वर्ष लिज्यावनी, हानं छकः खँ जुइ। अय्‌जूगुलिं थ्व यक्व वर्ष तक अथे म्युजियम अथे जुल। अले पाटन म्युजियम डिजाइन याःम्ह ति थोमस धाःम्ह छम्ह वयाः चाहिँ जिं यानाबी धकाः छकः वःगु खँ नं खः। वं छुं छुं गन भचा ध्यबा हयाः वं चाहिँ ज्या सुरु नं याःगु खः। तर उबलय् नं वं नं पूरा याये मफुत। व म्युजियम ज्या अथें च्वन। अले 2 वर्ष ति न्ह्यः चाहिँ थन रुबिनं चाहिँ छगू सिंया आर्टिफ्याक्ट लिक जुइगु खँ जुल। व जूबलय् चाहिँ अले म्युजियोलोजिस्ट झी स्वस्ति राजभण्डारी नापलात। अले जिं उबलय् परिचय जूबलय् चाहिँ वं जितः थःत म्युजियोलोजिस्ट धकाः परिचय ब्यूबलय् जिं धयागु खः, छि एकदम म्युजियोलोजिस्ट खःसा जिमित इतुम्बालय् चाहिँ म्युजियम चायेकेत ग्वाहालि याये माल। छि चाहिँ थन नेवाः समाजय् छ ला नेवाः खः, छं म्युजियम चायेकेगु धयाच्वन, म्युजियोलोजिस्ट धयाच्वन, छ नेवाः समाजय् छकू स्थापित नं जुइ, थ्व चायेके फुसा धकाः जिं उइत अनेक कथं चाहिँ सम्झे बुझे यानाबलय् वं चाहिँ अन्ततोगत्वा 2 हप्ता ति वं बिचाः याये धुंकाः लिपा वं चाहिँ याये फु धकाः वल। वल, अले वं चाहिँ गय् यानाः याये, आः पहिला डकुमेन्टेसन याये। डकुमेन्टेसन याना वनाबलय् वं पहिला न्यंबलय् गुलि आइटम दइ धकाः धाः। जिं नं, जि थन च्वनाच्वना सचिव, उबलय् जि सचिव जुयाच्वनाः नं जिं थुलि धकाः धाये मफु। लेखाजोखा मरु जुयाच्वन। अले जिं 50-60 वटा ति आइटम दइ धकाः धाइ। अले इमिसं लुम्बिनी विश्वविद्यालयं स्टुडेन्टत, भोलेन्टियर हल। जिमिसं इमित, जिमि इतुम्बाःपिं नं च्वनाः ग्वाहालि याना। यायां वनाबलय् चाहिँ व 300 चानचुन मयाकल, अब्जेक्ट लुयावल। व नं जिमिसं म्युजियमत ज्यालय् जुइ मखु का, बिचाः यानाच्वंगु नं म्युजियम एकदमै इम्पोर्टेन्ट धाल, व ला म्युजियोलोजिस्टतय्सं स्वइगु, जिमिसं स्वइगु ति दृष्टिकोणय् पाः जुयाच्वन। अप्पायागु ति, टेराकोटायागु ति, मतलब गजू व नं ज्यालय् जू, थ्व नं ज्यालय् जू, अथः नं ज्यालय् जू। यक्व हे व न्हापा तिसा वसः तयेगु ति नं अथः थें ज्याःगु, चायागु ति हे तःधंगु पुसा दुगु ति अय् दइ जुयाच्वन। व ति छु धाइ धकाः जिमिसं आःतक नं मस्यू। व नं दु, व नं म्युजियम तयेगु लायक दु। 300 चानचुन 50 वटा ति आइडेन्टिफाइड जुल। अले इपिं वःपिं 50-60 वटा याये धकाः वःपिन्त याकु फोटो कायेगु, नाप जाँच यायेगु, सफा याये वनाबलय् यक्व रुमय् तये मछिन। जिमि उखे नं माले, थुखे नं माले, उखे कोठाय् नं माले, व न्हू दुगुद्यः छेँ दय्कूबलय् अन नं मुखः ल्यः व हाकुसे च्वं नयेगु मुखः, नयेगु मुखः धकाः हल्ला जुल। तर जिमिसं थन सफा याना, सफा लिपा यानाबलय् ला उकी दुने लुँ स्यात ल्यः जुल। उकथं चाहिँ झी सम्पदात झी दुने, बिहारय् दुने गय् छु छु दु धकाः झी रेकर्ड मस्यू वन। अय् जुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ थुइत झी समाजय् क्यने फुसा ला यक्व ज्या वइ धइगु नं जुल। मेपिन्त नं छगू झी वज्रयान महायान 28 वटा ला बिहार दु धाइ, काठमाडौंय् जक। यल व ख्वपय् ला अलग हे च्वनी का। थन दुगुलिं, थन छगुलिं जक उलिमछि सम्पदा ल्यः वल धाःसा जनमालय् गुलि ल्यः वइ जुइ। मेमे बिहारय् गुलि दइ, यक्व हे दइ जुइ। तर व फुक्क झीके म्युजियम सम्बन्धी कन्सेप्ट मन्त, उइत गय् यानाः संरक्षण यायेमाः धइगु कन्सेप्ट मरुबलय् चाहिँ व फुक्क महत्त्वपूर्ण जुयाः नं उइ चाहिँ प्रकाशय् मवःनि। अय्‌जूगुलिं थुकिया महत्त्व चाहिँ यक्व हे दु, थ्व म्युजियमया। जिमिसं म्युजियम तयेगु खँ जुल। म्युजियम तयेगु नं रुबिनं नं ग्वाहालि यात, 20,000 डलर ग्वाहालि यात, उकी च्वनाः जिमिसं म्यानेजमेन्ट नं याये फत। अले स्वस्ति म्यामपिं नाप जिमिसं नेगोसिएसन यानाः इमित ज्या बिया, प्रोजेक्ट बिया। इमिसं इमिगु टिम आर्किटेक्ट वल। अले मेपिं फुक्कं प्यम्ह न्याम्ह स्वम्ह ति दु का। च्वनाः चाहिँ इमिसं चाहिँ प्लान यानाबिल। जिमिसं चाहिँ उइत समाजपिं च्वनाः फुक्क निकलसं च्वनाः उइत डकुमेन्टेसन यायेगु ज्या याना। अले व आः जि लिपि थः लिपि सःमजूगुलिं अन लिपिं च्वयातःगु खँ ला जिं फटाफट ब्वनाः इमित न्यंका, न्यंकूबलय् इमित नं ग्वाहालि जुल। अले विभिन्न गुरुजुपिंके, इतिहासविद्तय्के जिमिसं थन हे ब्वना वया, छेँय् छेँय् वनाः, फोटो ज्वना वनाः, अले फुक्क डकुमेन्ट दय्काः, अले व बाखं थें डिस्क्रिप्सन च्वयेगु ज्या नं क्वचाल। अले छगू उबलय् चाहिँ छु जुल धाःसा पहिला ज्या मजूतले अथे अथे जुल। छगू रुबिनं चाहिँ डेडलाइन छगू क्वःछ्यू। 2023 जुलाई 29 य् उद्घाटन यायेमाः धकाः न्हापा इमिसं ध्यबा बीतय् याःगु जुल। व डेटय् ठ्याक्क यायेमाः जूगुलिं जिमित पहिला चाहिँ आसे आसे जुयाच्वन, लिपा अले 1.5 महिना न्ह्यःने, 1.5 महिना दुने थ्व फुक्क कम्प्लिट यानागुबलय् चाहिँ जिमि सुरुयानिसें बहनी 10-11 बजे तक ज्या यानाः नं व कम्प्लिट जुल, सिधय् वन। आखिरय् थ्व छगू जिगु लागि, जिगु बिचारय् चाहिँ आःतक जिं अनुभव यानागु कथं चाहिँ थ्वके चाहिँ छगू युगकारी परिवर्तन थुकिं हइ। छाय् आः यलय् थ्व गोल्डन टेम्पल छ, ज्याथाबारी होइन, ज्याथाबारीपिन्सं नं म्युजियम चाय्‌केमाः धकाः संघय् दुने खँ जुयाच्वंगु दु। थन तारानिबालय् नं म्युजियम तयेगु धकाः खँ जुयाच्वन। अथे जनमाःपिन्सं नीलकाई गुरुजुं नं छकः वःबलय् जिमि नं तये फइ धकाः छकः धाःगु। छु छु यानाः प्रोग्राम यात ला? जि दुया दुने जिं माक्व जिं स्यू ला धयाबिन धकाः धया। थन थ्व ला 2000 वर्ष, जिं थ्व इतुम्बाया हिस्ट्री गुलि धाइबलय् 1000 वर्ष, 1200 वर्ष दि धकाः बिचाः याये। अले जिं थन फुक्क मनू, थ्व म्युजियम यानाः ला स्कलरत, इतिहासकारत, थन फुक्क मनू वल। इमिसं फुक्क बिचाः याये वनाबलय् थ्व ला इतुम्बा धइबलय् 2000 वर्ष पुलांगु खनी। थन लिच्छविकालीन ला तोरण हे दु, द्यःया लिउन च्वंगु प्रभाय् लिच्छविकालीन दु धकाः पहिचान यानावंगु दु विद्वानतय्सं। अथे थ्व छु, किराँतकालय् थ्व बिहार दयेधुंकल धइगु इमिसं बिचाः प्वंकावंगु दु। गुरुमापा धइच्वन, थन मचा नइम्ह राक्षस धकाः धइच्वन। व ला तिब्बतीम्ह छम्ह रिम्पोछे एकदम तिब्बतीतय्‌सं हनाबना तयाच्वन। काग्यु सम्प्रदायपिन्सं एकदम हनाबना तयातःम्ह, तिब्बतय् बुद्धिज्म यंकूम्ह ति छम्ह संस्कृतं च्वयातःगु बुद्धिज्मयात वं तिब्बतन भाषां चाहिँ ट्रान्सलेट याःम्ह ति, अय् महत्त्वपूर्ण ज्या याःम्ह ति छम्ह विद्वान लानाच्वन गुरुमापा धइगु। उखुन्हु सियावन मला। व थुकिं, थ्व म्युजियमं चाहिँ जितः चाहिँ छगू मला तःधंगु हे मिखा लँपु चाय्‌काब्यूगु दु। थ्व महायान वज्रयान धइगु, झी न्हापा महायान वज्रयान धइगु चाहिँ थ्व जिं नर्मली का, जिं दुहां मवना, जि छम्ह भाषा ख्यलय् वना, राजनीति ख्यलय् वना, उथें थुथें वना, जि ला थ्व वज्रयान मवना। अले लिपा जिं देखा नं कया, फुक्कं याना, थन फुक्क सुरु नुगलय् आः वया, अगाध थ्व छगू सम्पदाया स्रोत खः, इतिहास खः। थन फुक्क ला थन च्वंगु समाज, बुद्धिस्ट समाज ला थ्व वज्रयान महायानय् दुने हुर्के जुयाच्वंगु खः। उइत चाहिँ झीसं चाहिँ संसारय् न्ह्यब्वये फयाच्वंगु मदु धइगु जिगु कन्सेप्ट। सेंतय्‌सं हिमालयन बुद्धिज्म धकाः चाहिँ झी काठमाडौं भ्याली मला, डाँडा डाँडा पतिकं गुम्बा चाय्‌काः चाहिँ अरबौं ध्यबा हयाः चाहिँ इमिसं चाहिँ गुम्बा चाय्‌काः वइच्वन, इमिके उलि स्रोत दु। आः झी नरेश गुरुजुं चाहिँ देखा ब्यूबलय् चाहिँ व तिब्बतीतय्, सेंतय् व गुम्बाय् वनाः देखा काः वनेमाल। 200 न्ह्यः छकः हल मदया। झी वज्रयान धकाः स्रोत धयाच्वन। झी थासं हे तिब्बतय् थ्व महायान वज्रयान वंगु धकाः खँ दु। तर थन चाहिँ झी ल्यूने लानाच्वंगु खँ दु। थ्व लानाच्वंगु कारणं यानाः चाहिँ थ्व थ्व म्युजियम, थुइत म्युजियमत ल्यंका तये माल। थ्व इतुम्बालय् च्वंगु ति म्युजियमत एकदम झीसं प्रमोट यायेमाःगु जिं तत्काल खंकाच्वना। थ्व विभिन्न कारणं यानाः। थुकथं झीसं थ्व फर्स्ट चाःगु म्युजियम खः बिहारय् दुने। थुइत चाहिँ प्रमोट याना यंकल, थुइत इस्टाब्लिस याना यंकल धाःसा, मेमेपिन्त नं चाय्‌केगु छगू मौका जुइ। थन असफल जुल धाःसा मेथाय् नं झीत ल्हाये थाकुइ। अय्‌जूगुलिं आः थ्व 1.5 वर्ष दत थ्व चाय्‌कूगु, जुलाई 29 धाःगु, जेठ 23 गते चाय्‌कूगु जुल। 2080 साल जेठ 23 गते चाय्‌कूगु जुल। 1.5 वर्ष दुने जिमिसं थन चाहिँ, 1 वर्षय् जक 3600 ति मनूतय्‌सं थ्व अवलोकन यात। आः थुसी याःगु ला अलग दनि। न्हापा चाहिँ, न्हापा विभिन्न जिमिके स्ट्राटेजी मरु, गुबलें फ्री नं क्यना, 1 महिना तक लिपा हानं कम ध्यबां क्यना, वना, अले थन स्टाफत यंकाः फुक्कं यानाबलय् आः वयाः चाहिँ, नेपालीतय्‌त 50 रुपियाँ, विदेशीतय्‌त 250, इन्डियनतय्‌त शाक्यपिन्त 100 रुपियाँ धकाः कयाच्वना। व कयाबलय् चाहिँ नि भतिचा आर्थिक रूपं आः महिनाया अथे 19-20 हजार ति आम्दानी जुइ। तर खर्च चाहिँ अप्वः 35 हजार ति जिमिसं तलब यानाच्वनागु दु, बियाच्वनागु दु। व हिसाबं चाहिँ आः थन भ्वलं मगाःनि, स्वाभाविक भ्वलं मगाःनि। टुरिस्ट दु, टुरिस्ट नं भचा भचा वइच्वंगु दु, नेपालीत नं वइच्वंगु दु, अले अप्वः यानाः सेंत वइच्वंगु दु। सेंत गुकथं वल धाःसा थन तारातय्‌थाय् सेंत वइ, जिमिसं चाहिँ तारातय्‌थाय् वःपिन्त थन, थ्व नं पुलांगु खः। थ्व ला तारातय् स्वयाः नं पुलांगु बिहार खः। 2000 वर्ष पुलांगु, अन तारातय् धइगु 750 वर्ष पुलांगु खः। अन थ्व इतुम्बाया पेरिफेरी ला तारातय् खः धकाः इमिसं थुइका वनाबलय् थ्व क्वापाःद्यः न्हापा ला थ्व म्युजियम मरुबलय् न्ह्याबलें बन्द जुयाच्वनी। थन कुलतय् फसय् जूपिं ल्याय्म्ह थन अनैतिक क्रियाकलाप यानाच्वनी धकाः चाहिँ तालं गइनी, पुजा सिधल कि तालं गइनी बानी। अय्‌जुयाः मनूतय्‌सं पहुँच मरु थ्व। आः म्युजियम तये धुंकाः फुक्कसियां पहुँच दु। सुथय् 6 बजेनिसें बहनी 6 बजे तक थ्व चाइगु अवस्था थ्यंबलय् थ्व इतुम्बाया बारे, इतुम्बालय् वइपिं देवा च्याका वइपिं तिब्बतीत यक्व बरय् जूगु दु। थ्व छु द्यः? मिक्यः पा, झी अक्षोभ्य तथागतयात मिदु पा, मिक्यः पा धयागु तिब्बतीतय्‌सं। इमिगु भाषा स्वया स्वया धयागु जुयाच्वन। अले इमिसं व धायेबलय् तसकं श्रद्धा क्यं। इमित नं यःगु जुयाच्वन। धायेबलय् थन इन्फ्लुएन्स चाहिँ बढे जूगु दु। टुरिस्ट नं आः न्हापा वइपिं चाहिँ तालं गइतय्‌बलय् खुसि याइ मखु, आः स्वये खन। फुक्कं खुसि जुयाच्वंगु दु। अले थन म्युजियमय् सफाइ यानातयागु जुल, न्ह्याबलें सफा जुल, टोइलेट नं दत, फुक्कं दत। थन इतुम्बा इलाकाय् वइपिन्त चाःहिउ वइपिं गुलि नं भक्तजनतपिं दु, इमित टोइलेट व्यवस्था नं म्युजियमं उपलब्ध याकल, सफाइ नं दत, फुक्कं दु। थन छगू महत्त्वपूर्ण ला छु धाःसा गाइड च्वनीपिं, अले जिपिं नं थन इतुम्बालय् अप्वः इन्भल्भ जुइ खन थ्व म्युजियमय् नं। थन ला इतिहास अध्ययन याइपिं नं यक्व यक्व जुयाच्वन, विद्यार्थीत, पिएचडी यायेमाःपिं, मास्टर यायेत, एमए ब्वनेत, विभिन्न शोध यायेत धाइपिं नं वयाच्वन। थ्व म्युजियमं चाहिँ फुक्क तप्यंके यंकूगु दु। जिमिसं यक्वसित मदत नं याये खन। जिमिसं थन किताब गन दु, थन दु। जिमिके वेबसाइट नं प्रचार याना, वेबसाइट नं दय्‌का थन, दय्‌का थन। आः ब्रोसर दय्‌केगु लागि तयार यानाच्वनागु दु। थ्व गुरुमापायागु खँ न्हूगु खँ गुगु न्हाचः तिनि धया नि, थ्व टिबेटन गुरु। आः उकिया बारे भतिचा इतिहासकारपिं नाप इन्टरेक्सन यायेमाःगु कारणं चाहिँ ब्रोसर पिदये मफयाच्वन। तर याकनं हे उइत पिदयेगु ज्या जुइ। आः सम्पूर्ण मखुसां नं उइत झीसं आःतक थूगु जक कलेक्सन यानाः याकनं पिकायेगु आवश्यक जुइ ताय्‌का च्वना। थ्व 2-4 महिना वइ का। आः महानगरपालिकां नं थुसी थ्व झी सुनिता डंगोलजुया सक्रियताय् चाहिँ थ्व बजेट तयागु दु। उकिं चाहिँ इतुम्बा संग्रहालय विकास यायेगु निंतिं यक्व ज्या जुइ थन। उकिया लागि जिं थन लुमंका। उइ प्रोजेक्ट सिधल कि अथवा वैशाख जेठ तक सिधइ कि।